अरे सुने हन तोर घर में चोरी हो गे। अरे हाँ, चोरी तो होय हे गा। का चीज चोरी होय हे? चोरी हो गे जी? अरे वो नींबू मिर्च नहीं लटकाथे, नजर मत लगे कहिके दरवाजा में। हाँ। तेन हा भैया, शनिवार के दिन लगाएंव, रविवार के दिन दूसरा दिन सुबह ले चोरी हो गे। अच्छा। अरे वो का हे, ऐसे जॉगिंग मॉर्निंग वॉक वाले मन, हाँ। ऐसे व्यायाम, ऐसे ऐसे करत रहिस, हाँ। अउ ऐसे करिस, टप ले धरिस, भाग गे भाई। अरे, त कैमरा में देखे? तोर यहाँ तो कैमरा लगे हे। हाँ, कैमरा में देखे तभे पता चलिस गा। लेकिन आदमी का हे मास्क लगाए रहिस हे, चिन्हावत नहीं हे कोन हे ते। तोरो कतेक बड़े गलती हे भाई, अइसने कीमती सामान मन ला तो तिजोरी में रखना चाहिए, दुआरी में लटका दे, चोरी होबेच करही। तैं काबर, कहाँ गुस्सा म तैं आवत हस जी, कहाँ जी? भाई टेंशन में हंव, का बतावंव, महंगाई के चक्कर में। सुबह उठे हंव, तिल्दा कोत गेंव, अब मैं सोचेंव नाश्ता कर लेथंव, भूख लगत हे। पोहा वाला जन गेंव, 10 रुपये प्लेट, मैं केहेंव एक प्लेट दे। अब वो मोला पूछिस हे कि नींबू डाल दंव? मैं केहेंव एक दू बूंद चुचवा दे भाई, ये तो खुशी की बात हे, नींबू डालत हस तेन। हाँ, हाँ। डाल के दिस, खाएंव बढ़िया। अब जइसे पैसा दे ल गेंव, 25 रुपये दे कहिथे, 10 रुपये देवत रहेंव, 25 रुपये दे कहिथे। मैं केहेंव काय चीज के? तो कहिथे नींबू चुचवाएंव दू बूंद। मैं केहेंव नींबू दू बूंद 15 रुपये एक्स्ट्रा। अब मैं 10 रुपये धरे रहेंव, 10 रुपये देंव तो 15 बाद में दूहूँ केहेंव, नहीं मानिस, गाड़ी ल खड़ा कर कहि दिस। मोटरसाइकिल रख के आए हंव, लिफ्ट लेके आवत हंव, इतना महंगाई बढ़त हे, नींबू दू बूंद चुचवाइस तेकर भाई, कितना टेंशन हे। अरे नींबू के भारी भैया, चोरी घलो होवत नींबू। काय चीज में गोठियावत हव भैया? महंगाई के भैया। अरे, मोर अपन बात ला छोड़व जी यार, 3 महीना हो गे मोर चड्डी ले चिराए, जेला मैं सिल सिल के पहिनत हंव। चड्डी ले लेके हिम्मत भी नहीं होत, यहाँ महंगाई बढ़े हे। हर चीज की महंगाई बढ़त हे। सही हे, सही हे। मैं पैसा बर नहीं बताइस, नींबू चुचवाइस त गाड़ी छोड़ के आए हंव, इधर घर आवत हंव, 10 रुपये धरे रहेंव। अरे दादा, लिफ्ट लेके खुदे आए हंव अभी। खाना भी बेकार हे भैया, बिना पूछे आज। हाँ भैया, ऐसे लगथे तब तो दिन बाद तो नींबू सोनारे दुकान में मिलही। भाई, अरे मत पूछ, वो वर्मा जी के यहाँ रहतिस नहीं, जेन किराएदार यूपी से आए रहिस हे, हाँ। नरसिंह जैसे दिखे थे। वो दिन बाजार गिस नींबू ले बर, भाव पूछिस हे, भाव सुन के तुरंत हार्ट अटैक में खतम। अइसने भैया चलत आजकल तो नींबू के भाव ही पूछना बेकार हे। पेट्रोल वेट्रोल ले जाबे ना तो भैया 110 रुपया रोज बाढ़ जाथे। मोला लगथे कि एक दिन खरीद के आज खरीदबो, काली बेचबो तो करोड़पति बन जाबो हम। बेच भी नहीं सकन सरकार के मारे। काय गोठियाथव जी तुमन ह? काय गोठियाबो भैया, महंगाई के मारे हलाकान हन का। कहाँ महंगाई का बाढ़े गा? हैं? तुमन के रहन सहन तुमन ऐसे बदल रहे हो कि तुमन सब महंगाई लगथे। अई आज के डेट में तुमन लइका ला प्राइवेट स्कूल में भर्ती करवात हव, ओला सरकारी में भर्ती करवाते तो महीना 4000 रुपये बाचतिस। तुमन ट्यूशन फीस, स्कूल फीस, ये फीस, लमका ढमका करके 4000 खर्चा करथव। सालाना यदि देखूं तो कम से कम लाख रुपये, 17 साल में 1 करोड़ रुपये ज्यादा पैसा बचाते, ओला म्यूचुअल फंड में डालते, आज करोड़पति रहिते हो, पर नहीं। अउ तुमन हा पेट्रोल डीजल के रेट बाढ़ गे कहिके रोवत रहिथव। 2 किलोमीटर, 4 किलोमीटर कहीं जाना रहिथे, त साइकिल ला छोड़ के तुमन गाड़ी में जाथव। साइकिल में जाते शरीर बनथे, पर नहीं, तुमन ला हागे मूते बर भी जाना हे, त भूंग भांग गाड़ी ल धर के जाना हे। अब तुमन खाए पिए के रेट बाढ़ गे कहिथव, हैं? चाउर ला तुमन हा 50 रुपये, 60 रुपये HMT खरीदथव, का जरूरत हे ओकर जगह में? ओकर जगह में तुमन हा सरकार देवत हे 2 रुपये किलो राशन के, ओला खाते हो, नहीं तो ओला बेच के दूसर जगह के महंगा चाउर ला खाना हे तुमन ला। अउ तुमन ला आम जनजीवन भर में महंगाई दिखथे जी, हैं? बड़े बड़े मॉल में जाथव, पिक्चर देखे बर जाथव, तब तुमन ला महंगाई नहीं दिखे। कोल्ड ड्रिंक पीथव 40 रुपया, 50 रुपया के, कॉफी पीथव 300 रुपया के, तब तुमन ला महंगाई नजर नहीं आवे। ओकरे जगह में गन्ना रस पीते हो, शरीर बनती, पर नहीं। हेलो, हाँ, हाँ, आवत हूँ, जगह छेक के रखबे। ए दे, मोबाइल ले लो, मोबाइल में तुमन 500-700 रुपया के रिचार्ज करवात हो, ओकरे जगह में BSNL के सिम खरीदते हो, महीना के 500 रुपया बाचथे, साल के देखो तो 6000 रुपया। पर नहीं, तुमन ला तो नेट नहीं चलत हे, स्पीड नहीं देवत हे, महंगाई महंगाई नहीं बाढ़े, तुम्हर मन के ना खर्चा बाढ़ गे हे। अउ बने करे सरकार ह रेट बढ़ावत हे, ई बहाना पेट्रोल डीजल मन ह एकदम इतना बाढ़ जाही कि पेट्रोल डीजल के टंकी मन बंद होवय, तान तुमन साइकिल चलावव। बात तो सही कहाथे। हमन ला अपन खर्चे में खर्चा कम करे लगी। हाँ। हमी मन पूरा महंगाई उंघाई नहीं बढ़े, हमर मन खर्चा ज्यादा होगे। हाँ। महूँ अपन लइका ला सरकारी स्कूल में डालहूँ गा। हाँ, हाँ। वइसने करे बर लगही। मैं हा तो भैया सीधा सीधा ना अब गाड़ी वाड़ी छोड़ दूँ, साइकिल ले चलाहूँ मैं। तभे खर्चा घलो कंट्रोल होही। लाग रखहूँ 15 रुपया दे के, हाँ। अंदर करहूँ, साइकिल में घूमहूँ, बता। भारी महंगाई ले रोके। अरे, ओला तो देख, हमन ला ज्ञान देवत हे, भीख मांगत बइठ के। देख ले ओकर चाल ला। हाँ। ऐसे ज्ञान देने वाला कमी नहीं है। हाँ। हाँ, हर जगह ज्ञानी है यहाँ। कुल मिला के गरीब अउ अमीर मन ला कोई फर्क नहीं पड़त। कोई फर्क नहीं। मध्यम वर्गीय मध्यम वर्गीय मन ला पेरावत हन भैया। हाँ। चल गा काम धाम में चलो, नहीं तो हमन तो का।